तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन बहुत बढ़िया हो, मस्त हो। तो आज के ब्लॉग में आप मन के बहुत ज़्यादा स्वागत है संगवारी हो। आज हमर मन के घर में दिन होने वाला है, बाकी मन तो कल के आ चुके हैं, लेकिन आज पूरा 24 घंटा रहिबो संगवारी हो, है ना। तो आप मन दिखाबो कि कैसे रहिथन और कैसे कैसे जमाथन सामान मन ला। और भैया बेटी भी उठ चुके हैं। कैसे बेटी? दादी दादा को मिस करेगी सबसे ज़्यादा, दादी ला संगवारी हो। आप मन पूछहू काबर नहीं है इस करके, तो अभी पितृ पक्ष चलत है और आज हरे रम्मी संगवारी हो, कल हमन ह शिफ्ट हुए हन, तेकर नाम से एकर दादी नहीं आ पाइस, नहीं तो पक्का आ रहितिस। अगर एक दिन के भी गेप रहितिस तो आए रहितिस, लेकिन ना दूसरा एक दिन नम्मी हो गया, तेकर नाम से नहीं आइस हे, तो वो भी जरूरी है संगवारी हो। तो चलो कोई बात नहीं, और आही ओकर बाद, पितृ के बाद। मिस करेगी ना बेटी दादी को? हाँ चलो, तो संगवारी हो, चलो आज के दिन शुरू करथन। और ये हमार रूम हरे, और इतना अच्छा लाइट आवत, देख सकत हो, लाइट बिल्कुल नहीं जलत है, सिर्फ ये खिड़की के लाइट हरे, ये देख सकत हो। तो चलो, अभी तो मैं यहाँ गैस भी चालू नहीं करे हूँ, चाय वाय बनाहूँ, देखहूँ, और या फिर सामान जमाए लगही, पानी भरे ले लगही संगवारी हो। यहाँ 7 बजे पानी आथे सुबह और शाम को 5 बजे, तो नींद तो पहले ले खुल गई 6 बजे के, 2 घंटा पहले। घर में इतना जल्दी नहीं खुले नींद है, बाकी अच्छी बात है। मैं यही चाहत रहूँ कि जितना जल्दी नींद खुलतिस ना, उतना ही अच्छा है करके। अपने मन से खुलथे तो ज़्यादा अच्छा रहिथे, है ना। तो चलो, ब्लॉग में बने रहा, मिलथन थोड़ी देर बाद। संगवारी हो, अभी किचन में आ चुके हौं। ये रहा सब सामान, थोड़ा थोड़ा जमा दे रहे हौं काली के। और एक खिड़की है, खिड़की मन में समझ नहीं आने लग पड़त हे संगवारी हो, देख सकत हो कैसे रह के है। हालांकि ऐसे लगाए वाला है, ये हरे किचन के खिड़की। अब ये हरे दरवाजा, एती ल बाद में दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, अभी मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ और अभी बनावत हूँ मैं सब्जी, देख सकत हो। आज थोड़े से जमा जमाए बर लेट हो गए संगवारी हो, ये दे। तो आज मैं ह मार्केट जाहूँ और मार्केट जाहूँ, शॉपिंग करहूँ, तेकर आप मन ला अलग से, ठीक है। तो आज मोर पहला सब्जी बनत हे खट्टा में, कोहड़ा सब्जी बनत हे, गाँव से लाए तेल मसाला। एक चावल भी बन चुके हैं ये दे। और घर के थोड़े से हाल ला दिखा देता हूँ। हाँ, दूसरा रूम संगवारी हो, जेन में गद्दा में बेडशीट ला बिछा दे हूँ। अभी सिंगल वाला नहीं है तो फिर डबल वाला मोड़ के जमाए हवा। हिया के टेबल अरेंज हो चुके हैं, ये सब सामान ला अभी रखूँ मैं ह थोड़ी देर में खाना वाना खा के। ये मन अभी खाली अभीच्चे करहूँ संगवारी हो, खाना बनावत बनावत, ठीक है। और एती देखथन तो एती बर कुछ कुछ ये सब चीज ला लगा चुके हूँ मैं ह। और पानी अभी गिरत हे, मौसम देख सकत हो, पानी गिरत हे, सुबह से गिरत हे संगवारी हो। और ये हॉल के नज़ारा, और ये हरे हमार रूम, जेन ह अभी अदर कचर पड़े हे, हिया हिया हिया, सब में हिया हिया वाला, हिया वाला चीज, हिया बिटू। छुनू मुनू के लिए एक नंबर जगह है कि वो खिड़की से सब चीज देख सकते हैं ना बिटू। बाहर गाड़ी को बना दो। बाहर लेके जरूरत नहीं है ला। गाड़ी, गाड़ी। है गाड़ी, हाँ, गाड़ी भी खड़े है जगह। चलो दी देव जी। सामान और कुछ कुछ बाँचे थे। हाँ, कुछ कुछ से संभाले ले जाथन संगवारी हो। बहुत सारा चीज तो घर से लाए हूँ, कुछ कुछ नहीं रिहिस त वो सब चीज ला ले ले जात हूँ। तो चलो व्लॉग में बने रहा, हमारे घर कैसे लागत कमेंट में बताहू। और अभी तो उतना अभी सजाना बाकी है, बाकी सजाहूँ धीरे धीरे, हर चीज के एक एक वीडियो देखे ले मिली। तो चलो झोला वोला धर लेथा, कुछ कुछ लाना है सामान। एती के गेट ला भी बंद कर देथा, एती खुला रखे रहो ना। चलो जाथन झोला लेके, ये रे झोला। चलो व्लॉग में बने रहा, हाँ खुला रहन देला। तो संगवारी हो, शॉपिंग के लिए निकल चुके हैं। मेरी बुग्गी बेटी छोनू मुनू। हाँ बेटी, हाँ, अच्छा। बेटी। चौकी बेलना, दाल घोटनी। छोटे अउ नहीं है। ये के लिए गाड़ी। डिजाइन वाला नहीं लेवा, ओमा गंदगी रहिथे। या मैं बास्केट लावत हूँ, बड़े टाइप के। सीधा माढ़त कि नहीं देखा। ठीक है। एंटी स्लिप, हाँ, ये ठीक रहिथे। हाँ, ये ओकर बाद बाहर के ले लेना है। थोड़ा बड़े टाइप है का? दे, अब्बड़ अच्छा दिखथे सही में। दे, हरा वाला है, ये अच्छा है, हरा लेबो। कौन सा झाड़ू अच्छा दिखे? मैजिक। पक्का? और का लेना है? क्या करने आए बेटू? Shopping, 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 shopping. ए, ए। हाँ, तेरे लिए कुछ नहीं लिए। हाँ। संगवारी हो, हमन शॉपिंग करके आ चुके हन। तो देख सकत हो, इतना सारा सामान ले हवन, मतलब कि सब जरूरत के ही रहिस हे, बिना जरूरत वाला चीज ही नहीं ले हन संगवारी हो। जेन अभी एकदम ज़्यादा इम्पोर्टेंट है, वही सब चीज़ ला ले हन। और अभी गिरत है पानी, दिखावत हव आप मन ला, पानी गिरत है। तो चलो दिखात हव आप मन ला का का मैं शॉपिंग करके आए हूँ, व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन ह शॉपिंग करके आ चुके हन। तो आप मन ला दिखाए बिना तो बने नहीं, आप मन ह बोलूचे दिखा काय काय लाय हस करके। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखा देत हव। ये देख सकत हो, तो सबसे पहला ये मैट हरे, जेला हमन ह बाहर में रखे बर लाए हवन। एमा ग्रिप वगैरह भी अच्छा है संगवारी हो, तो मस्त है, 60 रुपया पड़िस हे। ओकर बाद ये you mat हरे, साइड दान, झिल्ली मन ला काम आही, रख देथन। ये देख सकत हो, एक नंबर है ये मैट ह, 70 रुपये हरे, लेकिन ना ये ऐसने वाला डी मार्ट में ले रहे हो ना, ते महंगा पड़े रहिस हे। अच्छा ग्रिप वगैरह है, त्रिमुखी हरे, ये 70 रुपये पड़े है, मस्त। दो ठो सेम सेम और लेकिन दो ठो सेम सेम। ओकर बाद बर्तन धोए बर ये वाले स्क्रबर ले हवव, 50 रुपये पड़िस ओह, छः ठन हेवय। अउ ये वाला स्टैंड पानी रखे बर, गुंडी रखे बर, अउ ये चप्पल बाथरूम जाए बर। ओकर बाद हे ये ला ले हव नमक रखे बर, ये देख सकत हव चीनी के, कांच या फिर चीनी के बर्तन में ही नमक रखना चाहिए संगवारी, प्लास्टिक में नहीं रखना चाहिए, तेकर सेती ले हव ला। अउ हिया के पाउडर गुम गे, बड़े वाला पैकेट हा, तो फिर छोटे वाला ले हव अभी। अउ ओकर बाद इसने इसने तब बड़ा कन ले हव 10-10 रुपया वाला। ये ना नल के लगाए वाला हरे, मतलब कि एकदम प्रेशर के साथ निकलथे पानी ह ना, तो थोड़ा ऐसे शावर टाइप से निकला ऐसे करके। अउ ये ह ले हेबे अगरबत्ती के लिए, अउ ये दो हेबे एक ठो पानी के लिए हरे। ये पानी पिए वाले में लगाहूँ, इसे में छना के आही। अउ ये कपूर ले हव, फिर ये फेस वॉश ले हव संगवारी। पियर्स के कौन कौन यूज़ करथव, कमेंट में बताओ। पहली बार देखे हव, पहली बार ले हव एला। ऑयल कंट्रोल वाला हरे, ऑयली फेस हरे तेकर नाम से। अउ ये ना 10 वाला ऐसे हे ले ले हव निरमा, कभी कभी हाथ में भी कुछ कुछ धोना पड़ जाथे तेकर नाम से। अउ ये ऐसे करो एके समझ गे होही जेन मन ह यूज़ करथे तेन। ओकर बाद ये दाल घुटनी ले हव, ये 40 रुपये पड़िस हे, देख सकत हव। फिर ये बेलना ले हव, ये भी 40 रुपये पड़िस हे। ओकर बाद ये चौकी ले हव, ये हरे पापड़, अउ ये एक ठो झारा ले हव। ऐसे चम्मच तो है, बाकी ना खंगे रिहिस तेन चम्मच ले ले हव, एक चम्मच ले हव। फिर अगरबत्ती, फिर घंटी, फिर ये छन्नी, फिर ये टेप, अभी काम चलही, तेकर नाम से कुछ कुछ काम के लिए। ओकर बाद ये मंदिर के लिए टीका रखे बर, अउ एक ठो अउ ये। ओकर बाद बस अतके सामान। ओकर बाद एक ठो दुकान गे रहेन खाए पिए के ले बर, तो ब्रेड ले हन, अउ ये वही धूप अगरबत्ती ले हे, मस्त रहिथे एहा, एक नंबर। किटकैट और ये केक, दूध, ये पावर सेव, दूध, ओकर बाद ये क्या बोलते हैं? पाउडर, वाइल्ड स्टोन के पाउडर। ओकर साथ में ये फ्री मिले हे। ओकर बाद ये मॉम्स मैजिक वाला, फिर ये ब्रेड ला पहली बार आए बोलत रहिस हे, खा के देखबो, पता चल कइसना लागथे तेला। ओकर बाद यहाँ अभी बड़ा वड़ा बनाना हे, ऐसे करके ले हंव। ओकर बाद ये लड्डू ले हंव फल्ली के, फिर ये दालचीनी, फिर ये बिस्कुट, बस अतके ले हंव संगवारी हो। ठीक है, तो कैसे लगिस कमेंट में बताओ जरूर से। देख सकत हव संगवारी हो, कुछ ऐसे अभी जमा हे, बहुत रात हो चुके हे। तो ये सब डब्बा वाला मैं पहले से ही लेके रख चुके रहे हंव, मतलब कि काम आही ऐसे करके, लेकिन यूज़ नहीं करे, उहाँ करने वाला रहे हंव, लेकिन ये रखाए रखाए पूरा गया हो गया, इसे तेकर किस्मत में ही रहिस होही कि ये एला जमना हे ऐसे करके, तो ज़्यादा नहीं ले, एक दो पीस होही जेला उहाँ उपयोग करत रहे हंव। और ये देख सकत हव कुछ ऐसे जमे हे, देखो मस्त लगत ना, थोड़ा सा भी जमाए हंव, पूरा पूरा नहीं जमाए वाले।